राम राम अउ जय जोहार संगवारी हो। मैं हरों आप मन के बॉट गेमिंग अउ आज फिर से लेके आ गे हूँ आप मन बर हमर कस्टम रूम के गेम प्ले ला लेके। त संगवारी हो, आज के कस्टम रूम में हमर साथ जुड़े हवे कुल मिला के 82 बंदा अउ संगवारी हो पूरा के पूरा 24 टीम जुड़े हमर साथ में संगवारी हो, जेन मन बहुत ही खतरनाक खतरनाक प्लेयर मन हे। अउ आज हमर साथ कॉन्करर लॉबी के बंदा मन भी जुड़े हवे संगवारी हो, दो तीन झन यूट्यूबर मन भी जुड़े हवे। त आज छत्तीसगढ़ के सबो खतरनाक खतरनाक प्लेयर मन जुड़े। अउ संगवारी हो, छत्तीसगढ़ के अलावा यहाँ पटना, बिहार, यूपी अउ पंजाब, हरियाणा अउ साथ में दिल्ली के बंदा मन भी जुड़े हे संगवारी हो। त बहुत ही खतरनाक अउ बहुत ही मजेदार होने वाला है। देखथन कि कौन से प्रदेश के आदमी ह आज के चिकन डिनर ला लेथे संगवारी हो। त आज के मैच बहुत ही, ये मान के चलो कि नेशनल लेवल में होवत हे आज के पबजी के मैच हा। त संगवारी हो, मैं आप मन ला बता देता हूँ कि आज के मैच में चैलेंज भी करे हवे। चैलेंज करे संगवारी हो यहाँ पे B2F Yadav मन हा, B2F Yadav मन करे संगवारी हो बी लेग के बंदा मन ला चैलेंज, जो कि पोचिंकी में बुलाए हे दोनों झन एक दूसरा ला। अब देखथन कि पोचिंकी में बुलाए हे त पोचिंकी के फाइट ला कौन लिही। त संगवारी हो, धीरे धीरे करके आप मन ला दिखावत हों मैप ला खोल के कि कौन कति उतरत हे। हाइड्रा किंग मन यहीं पास उतर गे संगवारी हो। धीरे धीरे यहाँ पे हकई सिंह मन भी उतर गे हे, त एमन ह शायद से शायद सेफ खेल के लास्ट में फाइट लेके सोचत होही। त यहाँ पे लगभग लगभग चार से पाँच स्लॉट के बंदा मन पहली ले उतर गे संगवारी हो। अउ एती बर मैं आप मन ला देखात हूँ कि बी लेग के बंदा मन भी उतर गे हवय, अउ एती बर समुराई मन भी उतर गे संगवारी हो। त देखथन कि अब कौन कहाँ जाथे अउ कौन ह कति बर ले निकलथे। त एती बर यहाँ पे मिलिट्री बेस में संगवारी हो दो स्क्वाड उतरे हे अउ सामने जावत हे हकई सिंह मन ह, जो मन की शायद से शायद सेफ उतरही अउ बाद में जाके रश करही, ऐसे सोचत होही ओमन ह। लेकिन अब आगे देखथन कि का होथे। यहाँ पे मिल्टा सिटी में भी कई बंदा उतरत हे संगवारी हो। अउ एती बर संगवारी हो, जैसे कि आप मन ला बता रहे हो कि चैलेंज के हिसाब से यहाँ पे बी लेग अउ B2F Yadav मन ह आगे पोचिंकी में, अउ पोचिंकी में अब देखथन संगवारी हो कि यहाँ के चैलेंज ला कौन जीतथे। त आज के चैलेंज ला जो जीत जाही ओखर लिए संगवारी हो आज के हमर वीडियो ला लाइक कर देना अउ सब्सक्राइब कर देना अगर चैलेंज ला कोई भी जीतत हे त। काबर कि चैलेंज रोज ऐसे ही होत रही अउ आप मन ला देखे में बहुत ही ज्यादा मजा आ जाही। त यहाँ पे बी लेग बर्ड्स मन ह संगवारी हो गन के तलाश में हे अउ धीरे धीरे आगे निकल गे। यहाँ पास WR के भाई ह हल्का हल्का संगवारी हो यहाँ पे फायर करिस हे अउ यहाँ पे संगवारी हो B2F Yadav मन ला गन नहीं मिले अच्छा से, त ओखर मन के का स्थिति होथे तेन ला अब तो भगवाने जाने संगवारी हो। यहाँ पे B2F Yadav बस ला मिले संगवारी हो गन, वो भी M16 मिले हे, लेकिन बेचारा अकेला पड़ गे हवे, काबर कि बाकी दोनों बंदा मन ला एखर गन नहीं मिले हे। अउ यहाँ पे बी लेग बर्ड्स आगे संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से स्प्रे दिस संगवारी हो टॉमी गन के, अउ टॉमी गन के स्प्रे से हल्का से भी डैमेज नहीं होइस, लेकिन अब डैमेज हो गे संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से बी लेग बर्ड्स रश कर दे हवे, त देखथन कि मार सकथे कि नहीं मार सके, मार देना चाहिए। लेकिन यहाँ पे बी लेग बर्ड से पहले WR के भाई अंदर घुस गे अउ WR के भाई ह नॉक कर दे हवे B2F Yadav के बंदा ला। त संगवारी हो, चैलेंज ला यहाँ पास WR के मन ह जीतत हुए दिखत हे बी लेग बर्ड्स के बंदा मन ह। अउ एती बर B2F Yadav संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से लुकाए हे। त देखथन संगवारी हो, स्लॉट नंबर 16 मतलब B2F Yadav के एक बंदा ला अउ नॉक कर दिस हे यहाँ पे WR के भाई ह बम फेंक के। अउ संगवारी हो, एमन आके यहाँ पास एकर से बातचीत करत हवे। त देखथन कि बातचीत का होथे तेन ला। अउ यहाँ पास मोला लगथे कि चिढ़ावत हे बहुत, काबर कि चैलेंज दे रहिस हे त चिढ़ाना तो बनथेच हे। अउ यहाँ पास संगवारी हो, सबके सब अपन बहुत ही खतरनाक अउ बहुत ही सुंदर नृत्य के प्रदर्शन करत हे। अउ ऐसे नृत्य के प्रदर्शन करत हे संगवारी हो कि मोला भी देखे में बहुत ही ज्यादा मजा आ गे। आज के मैच ला बहुत ही इंटरटेनमेंट अउ बहुत ही मजेदार बना दे हे यहाँ पे बी लेग बर्ड्स के बंदा मन ह संगवारी हो, त बहुत ही ज्यादा मजा आ गे। त संगवारी हो, देखथन कि एक बंदा अभी भी बचे हुए हवे, तेन ला एमन ह मारथे कि नहीं मारे बी लेग के बंदा मन ह। अगर टीम अप करही त मैं बता देथों संगवारी हो कि टीम अप करे में जुर्माना हे, अउ जुर्माना ये हे कि सामने वाले कभी भी टूर्नामेंट कराथन हमन ह, त एमन ला इनाम नहीं मिल पाही। त देखथन कि अगर टीम अप करही त एमन ला इनाम कुछ नहीं मिल पाही संगवारी हो। यहाँ पे B2F Yadav संगवारी हो आके लुका गे, अउ B2F Yadav ला संगवारी हो यहाँ पे खत्म कर दिस, त टीम अप नहीं करिस हे, अउ बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे B2F Yadav के पूरा क्लैन ला निपटा दिस हे संगवारी हो। अउ यहाँ के फाइट ला जीत गे बी लेग बर्ड्स मन ह। त आज के चैलेंज ला बी लेग बर्ड्स मन जीत गिस संगवारी हो। त थोड़ा से आगे बढ़थन, यहाँ पे स्कूल में भी फाइट चलत हे। यहाँ पे रस राउडी भाई जो कि यूट्यूबर हरे, बहुत बड़े यूट्यूबर हरे छत्तीसगढ़ के, ओ ह यहाँ पास आए संगवारी हो। साथ में एती बर अंतर्यामी मन लुकाए हवे, त अंतर्यामी मन भी देखो संगवारी हो, कोई मार पाथे कि नहीं मार पाए। अउ बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे बहुत ही खतरा खतरा जगह में आदमी मन लुकाए हे। यहाँ पे संगवारी हो ब्लैक आनंद ह एक्स मैन ला संगवारी हो नॉक कर दिस हे अउ सीधा के सीधा कूद दे हे ब्लैक आनंद ह यहाँ पास खत्म करे बर। लेकिन का देखत हो संगवारी हो, यहाँ पे रस राउडी ह औरा जतिन ला संगवारी हो नॉक कर दे हे अउ नॉक करके शायद से शायद फिनिश कर दिही, काबर कि ओखर पास मौका हवे। अउ संगवारी हो, जैसे कि मैं बोले रहे हूँ, यहाँ पास रस राउडी भाई ह यहाँ पे खत्म कर दिस हे औरा जतिन ला, अउ ब्लैक आनंद ला संगवारी हो एक्स मैन ला फिनिश करे बर गे हे आगे। त देखथन कि एक्स मैन ला मार पाथे कि नहीं मार पाए ब्लैक आनंद भाई हा। अउ ब्लैक आनंद भाई संगवारी हो जैसे कि ओती बर जात रहिस हे त ओला बहुत ही ज्यादा डैमेज मिलत रहिस हे। त देखथन अभी मारथे कि नहीं मारे, अगर बाहर निकलही त यहाँ पे भाई ला भी संगवारी हो डैमेज के संभावना रहिस हे। अउ यहाँ पे ब्लैक आनंद ला भी संगवारी हो नॉक कर दिस हे, ब्लैक आनंद ला नॉक कर दिस हे संगवारी हो सिप्टन भाई हा, सिप्टन कुरैशी भाई संगवारी हो ब्लैक आनंद ला नॉक कर दे हवे। अब देखथन कि का होथे आगे चल के, का ब्लैक आनंद भाई ला बचा पाथे कि नहीं बचा पाए ओखर संगवारी मन हा, या फिर ब्लैक आनंद इही पास दम ला तोड़ दिही। त यहाँ पे संगवारी हो बहुत ही अच्छा दोस्ती दिखाथे अउ स्मोक ला फेंक के यहाँ पे रिवाइव दे बर जाथे संगवारी हो ब्लैक आनंद ला। ब्लैक आनंद ला देखथन कि अंतर्यामी भाई बचा पाही कि नहीं बचा पाही संगवारी हो, बहुत ही खतरा टाइप से स्मोक फेंक दे हे, तब कोई देख नहीं पाथे। यहाँ पे मौली फेंक दिस हे संगवारी हो कुरैशी भाई हा, अउ कुरैशी भाई संगवारी हो मौली फेंक के यहाँ पे अंतर्यामी भाई ला नॉक कर दिस हे, अउ ब्लैक आनंद भाई पूरा के पूरा फिनिश हो गे संगवारी हो। अउ यहाँ पे एखर मन के एक बंदा शायद से शायद ऑफलाइन पड़े हवे, त देखथन कि का होथे तेन ला। अउ एती बर संगवारी हो रश रोडी मन के आप मन ला गेम ला दिखाथन मैं। अगर देखे जाए त अच्छा से गनशिप फैंटम भाई ला मिले हे, अउ बाकी एती बर चोको भाई मन ला कुछ मिलबेच नहीं करे हे संगवारी हो। त देखथन यहाँ पे अभी भी भाई ह धनुष बाण ला धर के एती तेती गिंजरत हे, अउ गिंजरत हे त एक आध झन ला मारही कि नहीं मारे धनुष बाण में, तहू ला देख लेथन। एती बर अंतर्यामी भाई संगवारी हो रिवाइव पाके, मोला लगथे कि ओखर दोस्त हाइड्रा कैप हे यहाँ पे संगवारी हो मेन टाइम में ऑनलाइन आ गिस हे। अउ यहाँ पे हाइड्रा कैप बहुत ही गलत जगह में लुटत हे संगवारी हो, यहाँ पास नॉक हो सकथे हाइड्रा कैप भाई हा, लेकिन यहाँ पे बच गे संगवारी हो हाइड्रा कैप भाई हा, लेकिन बच तो गे हे, पर अभी भी बचे के कोई संभावना नहीं है, कभी भी नॉक हो सकथे। अउ नॉक हो गे संगवारी हो यहाँ पे हाइड्रा कैप भाई हा, हाइड्रा कैप भाई वैसे सही जगह में नॉक हे, अंतर्यामी भाई रिवाइव देथे संगवारी हो छू के। अउ एती बर लीजेंड मोनू मन के भी फाइट चलत हे संगवारी हो, लीजेंड मोनू ला यहाँ पे यूके भाई, एलेक्सी यूके भाई खतम कर दिस हे संगवारी हो। तो यहाँ पास के फाइट ला एलेक्सी यूके भाई हा अकेला बच के जीत गे संगवारी हो। अउ एती बर आगे बढ़थन थोड़ा से, यहाँ पे मैं आप मन ला बता देता हूँ कि एलेक्सी यूके भाई के साथ में स्लॉट नंबर 25 के बंदा मन भी यहाँ पास उपस्थित हे। त संगवारी हो फिर से आगे बढ़थन अउ आगे बढ़थन, यहाँ पे आरडीएक्स जीजा मन ह संगवारी हो, आरडीएक्स जीजा ह यहाँ पे एक बंदा ला नॉक कर दिस हे अउ नॉक करके पूरा के पूरा खा गिस हे। पापा जी अउ आरडीएक्स जीजा दोनों मिलके हाइड्रा कैप अउ ओखर टीम ला पूरा के पूरा निपटा दिस हे संगवारी हो। तो यहाँ पे डायनामिक गेमिंग भी संगवारी हो बार बार पिक लेवत हे अउ डायनामिक गेमिंग के एक बंदा अभी तक संगवारी हो एक झन ला पूरा खतम कर डले हे। अउ यहाँ पे हाइड्रा भाई भी लुका के खतरनाक टाइप से टीपीपी लेके रुके हवे। त देखथन कि अब रश राउडी भाई मन का करथे। रश राउडी भाई फिर से संगवारी हो यहाँ पे आरडीएक्स जीजा ला नॉक कर दिस हे। अउ अब बहुत ही अच्छा मौका है संगवारी हो एखर मन के ऊपर रश करे बर। त देखथन कि रश करथे कि नहीं करे। अउ यहाँ पे संगवारी हो बहुत ही खतरनाक डिसीजन लिस हे रश राउडी भाई ह। रश राउडी भाई संगवारी हो निकल गे हवे पूरा के पूरा ओपन मा, अउ ओपन मा वीएसएस धर के निकलत हे। देखथन कि मार पाथे कि नहीं मार पाए। अउ ओती बर ले कुरैशी भाई मन भी यहाँ पे संगवारी हो फिर से वीएसएस के डैमेज दिस हे, वीएसएस के डैमेज दिस हे। ओती बर कुरैशी भाई मन भी क्लोजिंग कर दे हवे संगवारी हो। तो यहाँ पे जीजा अउ पापा मन के बचना बहुत ही ज्यादा मुश्किल हो गे। तो यहाँ पे संगवारी हो कुरैशी भाई ह जीजा ला नॉक कर दिस हे। अउ देखथन कि का होथे, आरडीएक्स जीजा यहाँ पास नॉक हो गे अउ पापा जी ऊपर में हे संगवारी हो। त पापा जी संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे स्प्रे दिस हे अउ एक झन ला नॉक कर दिस हे। अउ संगवारी हो फिर से कवर ले लिस हे, गन चेंज करके फिर से मारत हे। यहाँ पे दो के दो बंदा ला नॉक कर दिस हे संगवारी हो पापा जी ह यहाँ पास। अब देखथन कि का होथे, लास्ट बंदा बचे हवे, पापा जी एला मार सकथे कि नहीं मार सके। अउ यहाँ पे संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से कुरैशी भाई ह पापा जी ला खतम कर दिस हे। अउ यहाँ पे संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से थर्ड पार्टी करिस हे रश राउडी भाई ह, अउ एक बम फेंक के यहाँ पे के बंदा मन ला पूरा के पूरा खा गिस हे। त रश राउडी भाई मन ह यहाँ के मैच ला कुल मिला के जीत गे हे संगवारी हो। अउ रश राउडी भाई मन बहुत ही खतरनाक अउ बहुत ही उम्दा प्रदर्शन करिस हे अउ एती के मैच ला निकाल लिस हे। त एती बर स्मार्ट ओपी भाई मन भी संगवारी हो एक स्क्वाड ला पूरा के पूरा खतम करके ए जगह ला खाली कर ले हवे। अउ स्मार्ट ओपी भाई मन ह संगवारी हो एती बर के मैच ला जीत गे, मतलब एक टीम ला पूरा के पूरा खा गे स्मार्ट ओपी भाई मन ह। त संगवारी हो थोड़ा से आगे बढ़थन अउ मैच में आगे ले जात हूँ मैं आप मन ला, अउ आप मन ला देखात हूँ कि कति बर फाइट चलत हे। तो यहाँ पे ब्लैक बर्ड्स मन ह राजा महाराणा अउ डीपी लव ला संगवारी हो पूरा के पूरा खा गिस हे, जो मैच ला मैं आप मन ला नहीं देखा पाया हूँ, काबर कि ओती बर हमन ह भाई मन के मैच ला देखत रहेन संगवारी हो। त उही बीच में एती बर के मैच पूरा के पूरा निपट गे हवे। अउ एती बर डब्ल्यूआर के भाई मन ह उत्ता धुर्रा, उत्ता धुर्रा भगत हे संगवारी हो। त अब मैच के आगे बढ़थन संगवारी हो, अउ आगे चल के देखथन यहाँ पे स्लॉट नंबर 19 अउ स्लॉट नंबर 20 के बहुत ही खतरा टाइप से मैच चलत हे संगवारी हो, जिनमें स्लॉट नंबर 19 के सिर्फ एक बंदा बचे हवे, जो कि यहाँ पे दो बंदा के ऊपर भारी पड़त हे संगवारी हो। कभी बम फेंकत हे, कभी स्प्रे मारत हे, अउ यहाँ पे बहुत ही खतरनाक टाइप से रिज के कवर में लुका के बैठे। एक झन तो छानी में चढ़ गे अउ एक झन घर में घुसरे संगवारी हो। त घर में घुसरे वाले बंदा ला मार पाथे कि नहीं मार पाए, कि छानी वाले बंदा ह एला निपटा दिही, एला संगवारी हो मैं आप मन ला दिखात हूँ आगे चल के। तो यहाँ पे संगवारी हो 20 नंबर स्लॉट के एक बंदा अउ आगे हवे, अउ एक बंदा अउ आगे हे, मतलब यहाँ पे संगवारी हो तीन, अउ ओती बर बचे हे 19 नंबर के सिर्फ एक बंदा ह। त देखथन कि का होथे यहाँ पे 19 नंबर के बंदा संगवारी हो फिर से यहाँ पास एक झन ला नॉक कर दिस हे, 20 नंबर स्लॉट के बंदा के एक बंदा ला नॉक कर दिस हे, अउ अउ देखथन संगवारी हो रश करथे कि नहीं रश करे, लेकिन यहाँ पास संगवारी हो 19 नंबर स्लॉट के बंदा खतरनाक टाइप से रश करे बर निकल गे हे अउ सीधा दर अगर ऊपर पहुंच जाही त यहाँ पे एक बंदा ला तो कम से कम मार सकथे। लेकिन संगवारी हो यहाँ पास ऊपर जाए में थोड़ा से लेट कर दिस हे अउ ऊपर नहीं जाथे यहाँ पास स्लॉट नंबर 19 के बंदा ह। त 20 नंबर के बंदा संगवारी हो नीचे आगे हवय। अब देखथन कि ओला मार पाथे कि नहीं मार पाए। यहाँ पास शॉटगन चलाथे संगवारी हो, अउ शॉटगन के यहाँ पे दो गोली वाले शॉटगन हे संगवारी हो। यहाँ पे यूएमपी चेंज करिस हे अउ फिर से एक झन ला नॉक कर दिस हे अउ लेट के स्प्रे मारत हे संगवारी हो। यहाँ पे लेट के स्प्रे सक्सेसफुल नहीं हो पाइस हे अउ स्लॉट नंबर 19 के बंदा खतम हो गे। त ए मेर के फाइट ला स्लॉट नंबर 20 के बंदा मन ह जीत गे संगवारी हो। अब मैच में थोड़ा से आगे बढ़थन संगवारी हो। यहाँ पास फिर से फाइट चलत हे। यहाँ पास बी लैगबर्ड्स अउ अश्वत्थामा मन के संगवारी हो फाइट चलत हे। यहाँ पास देखथन कि कोन ह कोन ला मारथे, काबर कि दोनों झन पास स्नाइपर, एआर, हर प्रकार के गन हवे। यहाँ पास M4 धरे हे अश्वत्थामा ह संगवारी हो, यहाँ पास धरे हे M24 अउ ओती बर ले कार 98 चलत हे। त अश्वत्थामा अभी एक झन ला नॉक करे रहिस हे संगवारी हो, अउ ओह रिवाइव पा गिस हे डब्ल्यूआर के भाई ह। अउ डब्ल्यूआर के भाई संगवारी हो फिर से यहाँ पे थैनोस से ला नॉक कर दिस हे संगवारी हो। बहुत ही खतरा टाइप से मैच चलत हे। यहाँ पास थैनोस से नॉक कर दिस हे। थैनोस से संगवारी हो पता नहीं बच पाही कि नहीं बच पाही। डब्ल्यूआर के भाई यहाँ पास अपन फटफटी ला धर के निकल गे संगवारी हो। हाइड्रा किंग ह यहाँ पे थैनोस से ला रिवाइव देथे। ओती बर अश्वत्थामा भाई भी ह पिक लेके भकाभक मारी बूता करत हे संगवारी हो। तो यहाँ पे अश्वत्थामा भाई ला भी नॉक कर दिस हे डब्ल्यूआर के भाई ह संगवारी हो। तो बहुत ही खतरनाक टाइप से स्नाइपिंग करत हे यहाँ पे बी लैगबर्ड्स के बंदा मन ह संगवारी हो। अउ ओती बर ले ओमन ह नीचे कूद दे हवे अउ बहुत ही खतरनाक टाइप से रोटेशन लेथे संगवारी हो, जो कि पता नहीं चल पाही यहाँ पे अश्वत्थामा भाई मन ला। अउ अश्वत्थामा भाई मन ला अगर पता नहीं चल पाही संगवारी हो, तो यहीं पास अश्वत्थामा भाई मन निपट सकथे, काबर कि ओती बर ले घूम के मारही त अश्वत्थामा भाई मन ला पूरा के पूरा निपटा सकथे संगवारी हो। बहुत ही अच्छा डिसीजन ले यहाँ पे बी लैगबर्ड्स के बंदा मन ह। अउ संगवारी हो, मैं आप मन ला बता देता हूँ कि ग्राउंड लेवल में यहाँ पे हकई सिंह मन भी आ चुके हवय। त संगवारी हो, यहाँ पे डब्ल्यूआर के भाई ह बहुत ही खतरा टाइप से स्नाइपिंग करत हे अउ पटापट पटापट हेडशॉट हेडशॉट मारत हे संगवारी हो। यहाँ पे हाइड्रा किंग भी बहुत ही खतरनाक टाइप के स्प्रे दिस हे, जो कि हैकर मन टाइप के रहिस हे, पता नहीं ऊपर मारत रहिस कि नीचे मारत रहिस हे। अउ यहाँ पास संगवारी हो थैनोस से अउ अश्वत्थामा तो पूरा के पूरा खतम हो गे अउ थैनोस से फिर से नॉक हो चुके हवे। त देखथन कि अब का होथे। यहाँ पास मोला नहीं लगत हे कि अश्वत्थामा भाई मन के टीम बच सकी, काबर कि सिर्फ दो झन बचे हवे, हकई से यसु अउ ओकर बाद हाइड्रा किंग ह। तेन में से संगवारी हो फिर से एक झन नॉक हो गे, अब बचिस सिर्फ हकई यसु ह, जो कि नीचे गिर गे संगवारी हो, अउ नीचे गिर गे हवे। त देखथन कि वो मार पाथे कि नहीं मार पाए। 10 एचपी बचे संगवारी हो यहाँ पास, अउ यहाँ पास हकई यसु ला पूरा के पूरा खतम कर दिस हे संगवारी हो बी लैगबर्ड्स के बंदा मन ह। अउ कुल मिला के यहाँ पास के फाइट ला जीत गे बी लैगबर्ड्स के बंदा मन ह संगवारी हो। तो बहुत ही खतरनाक अउ बहुत ही उम्दा प्रदर्शन करिस हे बी लैगबर्ड्स के बंदा मन ह। अउ एती बर ले हकई आसिफ संगवारी हो, हकई आसिफ अब भी दूर से यहाँ पास फायरिंग करत हे बी लैगबर्ड के बंदा मन ला, बहुत ही खतरनाक टाइप से डैमेज दिस हे संगवारी हो। लेकिन हकई आसिफ भाई ला भी यहाँ पास स्नाइपर के एक शॉट पड़िस हे, वो हकई आसिफ भाई यहाँ से उत्ता धुर्रा उत्ता धुर्रा निकलत हे संगवारी हो। अउ निकलना बहुत ही अच्छा मौका हे यहाँ पास, काबर कि ऐसे निकलही तभे बच पाही। अउ एती बर संगवारी हो हकई सिंह मन भी ह यहाँ पे नाव ला धर के निकल गे, लेकिन ओती बर ले फायरिंग करत हे डब्ल्यूआर के भाई मन ह संगवारी हो। देखथन कि का होथे यहाँ पास, बच पाथे कि नहीं बच पाए, काबर कि नाव बहुत जल्दी फूटथे अउ नाव संगवारी हो बहुत ही ज्यादा डैमेज हो गे, कूदे ल पड़ही यहाँ पास। अउ हकई सिंह मन ह मेन मौका म कूद दिस हे संगवारी हो, अगर नहीं कूदतिस त यहाँ पे नाव में ही भुंजा के मर जातिस हकई सिंह मन ह, अउ साथ में मर जातिस संगवारी हो थैनोस से ह। त देखथन संगवारी हो अब का होथे, बी लैगबर्ड्स के बंदा मन ह आगे निकल पाथे जोन में कि नहीं निकल पाए। अउ सीजी अभय भाई अउ सीजी आसिफ भाई अउ हकई आसिफ भाई संगवारी हो यहाँ पास जोन के बाहर में हे, जेकर मन पास गाड़ी वाड़ी नहीं हे त ओमन ह जा सकी कि नहीं जा सकी। ए मैच में थोड़ा से आगे में देखबो संगवारी हो। अउ एती बर फाइट चलत हे संगवारी हो, एरर 69 के बंदा मन ह यहाँ पास असुर भाई के टीम ला पूरा के पूरा खतम कर दिस हे। लेकिन संगवारी हो यहाँ पे असुर भाई मन भी एरर 69 के दो बंदा ला नॉक कर दे रहिस हे, मतलब खतरनाक टाइप से फाइट होइस हे संगवारी हो। लेकिन ओती बर के मैच के कारण एती बर के मैच ला आप मन ला नहीं देखा पाए हों, त ओखर लिए मैं आप मन के क्षमा मांगत हों संगवारी हो। अउ आगे से मैं कोशिश करूँ कि सबके मैच ला बरोबर दिखा सकूँ। यहाँ पे पंकज भैया हकई टीएसएम भाई ला संगवारी हो पूरा के पूरा खा गिस हे, अउ ऐसे खाइस हे काबर कि पानी म रहिस हे। त सबके सब जोन में जाथे संगवारी हो। यहाँ पे हकई ठाकुर निकलत हे, लेकिन पंकज भाई ओला डैमेज दे के कोशिश करत हे संगवारी हो। पंकज भाई स्पॉट कर ले हकई ठाकुर ला, अउ संगवारी हो यहाँ पे सबके सब ला जोन में निकले के जरूरत हे। त हकई राइडर भी यहाँ पास जोन में निकलत हे, अउ पंकज मन ह ओती बर ले संगवारी हो गाड़ी ला धर के निकलत हवे जोन म। त देखथन कि कोन कोन जोन में पहुंच पाथे अउ कोन कोन जोन में नहीं पहुंच पाए। अभी भी 10 टीम बचे हवे, लेकिन 10 टीम में मोला नहीं लगे कि दसों के दसों टीम संगवारी हो यहाँ पास जोन में पहुंच पाही। अउ एती बर संगवारी हो देखथन एरर 69 के फिर से फाइट हो गे, जो कि एमन ह तीन के तीन बंदा ला नॉक कर दे संगवारी हो। एरर 69 के भी दो बंदा नॉक हो चुके हे। त देखथन कि का होथे यहाँ पास। यहाँ पास संगवारी हो स्लॉट नंबर 2 के बंदा मन ला रिवाइव मिलत हे, लेकिन एरर 69 के बंदा मन ह धूर में नॉक होए संगवारी हो। त यहाँ पास एरर 69 मन के बचे के चांस बहुत कम हे, काबर कि एमन तो चारों के चारों रिवाइव पा जाही, लेकिन उतना दूर के जात ले एरर 69 के बंदा मन ला खा सकथे स्लॉट नंबर 2 के बंदा मन ह। त संगवारी हो देखथन कि का होथे यहाँ पास। एक बम के खेल हे अउ एक बम में यहाँ पे एरर 69 के पूरा के पूरा टीम ह खतम हो सकथे। सकता टाइप से संगवारी हो, यहाँ पास एरर 69 के बंदा मन ह फिर भी रिवाइव देथे संगवारी हो, लेकिन यहाँ पे रिवाइव नहीं देना रहिस, यहाँ पास फाइट लेना रहिस हे। अउ दोनों के दोनों बंदा खतम हो गए संगवारी हो। फिर से एक बंदा बहुत ही ज्यादा डैमेज हे, देखथन कि का होथे यहाँ पास संगवारी हो। एरर 69 के पूरा के पूरा टीम मन संगवारी हो, फिर से एक नॉक हो गिस संगवारी हो। अउ स्लॉट नंबर 2 के बंदा यहाँ पास पूरा के पूरा एरर 69 के बंदा ला खतम कर दिस हे, जेन मन पाँच-पाँच किल करे रहिस हे संगवारी हो, आज के चिकन डिनर के हकदार रहिस हे। एती बर ब्लैक बर्ड्स मन संगवारी हो, पैंथम ला नॉक कर दे हवे। अउ एती बर रस राउडी ला भी डैमेज देथे, लेकिन रस राउडी बहुत ही खतरनाक टाइप से बाहर निकलिस हे, यूजी से ब्लैक बर्ड्स ला नॉक कर दिस हे संगवारी हो। अउ यहाँ पे संगवारी हो, डब्ल्यूआर के भाई ह ब्लैक बर्ड्स के मौत के बदला ले लिस हे अउ रस रूडी भाई ला खतम कर दिस हे। त रस रूडी भाई बहुत ही अच्छा गेम खेलिस हे संगवारी हो, ओखर मैच बहुत ही अच्छा लगिस हे मोला। अउ देखथन कि आगे ओह अच्छा खेलथे कि नहीं खेले तेन ला। त संगवारी हो, थोड़ा से आगे बढ़थन मैच में। यहाँ पास एलेक्सी you के भाई भी आ चुके हवे ग्राउंड लेवल में, अउ सब के सब एक के जगह सकला गे संगवारी हो। मोला तो इसे लगथे कि कई झन जोन में मर जाही, काबर कि अभी भी बहुत झन मन जोन के बाहर में हवे। अउ एती बर संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से डब्ल्यूआर के भाई ह कार 98 के पटापट पटापट शॉट मारत हे संगवारी हो। त डब्ल्यूआर के भाई बहुत ही खतरनाक टाइप से स्नाइपिंग करत हे। अउ एती बर आरडी रोशन ह लेट गे संगवारी हो, लेट गे। अउ लेट के संगवारी हो, यहाँ पास बहुत ही खतरनाक टाइप से स्लॉट नंबर 20 के बंदा मन के ऊपर स्प्रे मारत हे। अउ यहाँ पे संगवारी हो, बहुत ही खतरा टाइप से मारत हे स्प्रे ला। रोशन अउ एलेक्सी राहुल मिलके संगवारी हो, पूरा के पूरा 20 नंबर स्लॉट के बंदा मन ला खतम कर दिस हे। त अभी भी संगवारी हो, यहाँ पास जीत तो गए यहाँ पास के मैच ला, लेकिन संगवारी हो, अभी भी मौत के चांस हे, काबर कि एती बर अउ बंदा मन रुके हे संगवारी हो। अभी स्लॉट नंबर 2 के बंदा अभी भी बचे हवे यहाँ पास, अउ साथ में यहाँ पे स्मार्ट यूपी भाई मन के टीम भी बचे संगवारी हो। त देखथन का होथे, यहाँ पास खतरनाक टाइप से फाइट चलत हे, अउ देखथन कि कौन मरथे अउ कौन बच पाथे। त संगवारी हो, देखथन यहाँ पास बहुत ही खतरा टाइप से मैच चलत हे। प्ले जोन में संगवारी हो, कई बंदा मरत जाथे, प्ले जोन में भी कई बंदा मरत जाथे। अउ एती बर राहुल भाई मन भी संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से मारत हे। त देखथन कि यहाँ पास के फाइट ला राहुल भाई मन जीत पाथे कि नहीं जीत पाए। यहाँ पे लगभग लगभग सब बंदा ला नॉक कर दिस हे, अउ यहाँ पे राहुल भाई भी नॉक हो गिस हे। त आरडी रोशन अभी पीछे हो गए संगवारी हो, अउ ओती बर ले पटापट पटापट डब्ल्यूआर के भाई मन भी मारत हे संगवारी हो। त कुल मिला के यहाँ पे खतरनाक टाइप से एक स्क्वाड ला पूरा के पूरा खतम कर दिस हे, दो तीन स्क्वाड मिल के, अउ स्मार्ट यूपी भाई ला भी संगवारी हो यहाँ पास खतम कर दिस हे डब्ल्यूआर के भाई मन हा संगवारी हो। त बहुत ही खतरा टाइप से मैच चलत हे, कौन हा कौन ला मारत हे अउ कौन कौन ला बचाए, यहाँ पास पता ही नहीं चलत हे संगवारी हो। त देखो आप मन भी मैच ला बहुत ही एंजॉय टाइप के देखो संगवारी हो, काबर कि मैच ह बहुत ही फास्ट चलत हे। अउ एती बर हकई सिंह दौड़त दौड़त जात हे संगवारी हो, ओला डब्ल्यूआर के भाई ह बहुत ही खतरनाक टाइप से स्प्रे मारत हे, स्प्रे मारत हे संगवारी हो, कार 98 के स्प्रे से, स्प्रे ही बोलूं संगवारी हो, काबर कि दौड़त रहिस हे अउ दौड़त दौड़त शॉट मारना बहुत ही ज्यादा मुश्किल रहिथे, त ओला स्प्रे ही कहे जाथे हमर भाषा में। त संगवारी हो, देखथन कि अब का होथे आगे में, अउ आगे में देखथन यहाँ पे हकई ठाकुर भाई संगवारी हो जोन में जाए के लिए बहुत ही थोड़ा से बचे। देखथन कि हकई ठाकुर भाई पहुंच पाथे कि नहीं पहुंच पाए, खून बहुत कम बचे संगवारी हो। अउ यहाँ पास संगवारी हो, हकई ठाकुर भाई जोन में ही खतम हो गिस हे। त हकई ठाकुर भाई संगवारी हो, अगर जोन में चले जातिस त आज के चिकन डिनर के हकदार रहिस हे, लेकिन हकई ठाकुर भाई यहाँ पास खतम हो गए संगवारी हो। अउ जोन में, आज के जोन में बहुत ही ज्यादा खतरनाक रहिस संगवारी हो, काबर कि जोन में बहुत ही बंदा मरे हवे। अउ एती बर संगवारी हो, अब बचिस हे कुल मिला के तीन टीम, अउ तीन टीम के अगर आपस में फाइट होही त संगवारी हो, जहाँ पे चार-चार बंदा मन बचे, ओखर मन के जीते के चांस बहुत ही ज्यादा हे। यहाँ पे स्राइडर भाई फिर से नॉक हो गिस हे संगवारी हो, स्राइडर भाई ला नॉक कर दिस हे यहाँ पे डब्ल्यूआर के भाई हा। अउ बहुत ही खतरा टाइप से ब्लैक बर्ड भी संगवारी हो सामने निकल गए, अउ बहुत ही खतरा टाइप से लेटे लेटे फाइट लेथे। त देखथन कि मैच ला कौन जीत पाथे संगवारी हो। बहुत ही उम्दा अउ बहुत ही खतरनाक स्थिति में आगे हे मैच ह संगवारी हो। त देखथन कि अब का होवत हे तेन ला। यहाँ पे गाड़ी धर के आतिस हे संगवारी हो, ओला डब्ल्यूआर के भाई एक झन ला, एलेक्सी राहुल ला संगवारी हो यहाँ पे नॉक कर दे, अउ बाकी के बाकी बंदा मन ला भी यहाँ संगवारी हो बहुत ही खतरा टाइप से स्प्रे मारत हे एती बर ब्लैक बर्ड्स के बंदा मन हा। अउ ब्लैक बर्ड्स के बंदा मन संगवारी हो, मैं आप मन ला बता देथंव कि पूरा के पूरा टीम ला खाने ही वाला हे, अउ पूरा के पूरा खा गिस हे संगवारी हो। यहाँ पे दूर के बंदा ला भी स्नाइपर से मारत हे, अउ पास के बंदा ला संगवारी हो एयर गन से डब्ल्यूआर के भाई मन हा, अउ साथ में एती बर भाई मन हा संगवारी हो पूरा के पूरा खतम हो गए हे। अउ एती बर एलेक्सी कोमल के पास कोई दूसरा चारा नहीं हे, त ओ बम ला धर के संगवारी हो आत्महत्या करे के कोशिश करत हे, अउ आत्महत्या करके संगवारी हो यहाँ पास चिकन डिनर मिल गया ब्लैक बर्ड्स के बंदा मन ला संगवारी हो। तो आज के मैच के बहुत ही खतरनाक टाइप से एंडिंग कर दिस हे कोमल भाई हा संगवारी हो, अउ आज के मैच ला जीत गए हे ब्लैक के बंदा मन हा। त संगवारी हो, ए वीडियो आप मन ला कइसे लगिस, ओला कमेंट में बताना, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करना, अउ घंटी के आइकन ला दबाना, ताकि आप मन ला नए वीडियो के जल्दी से जल्दी नोटिफिकेशन मिल सके, अउ आप मन फटकुन देख सकव।